देखला छिना तार माई के किसनवा देखला जात लइका देखे अपना के बियाह होकरे से करब जौन का टिक्की खा रहे न पापा। अरे तो बतिया कहल जरूरी बा। ओकर टिक्की दोनों जब खाना मिली तबे तो लइका गचा गोच होगा। जरूरी बाटे गच्चार गच्चार कइल कौन ये रही ई पापा के है तोर भौजी हिया रे भैया हवे तू सिंगल वाली हम पापा ए पापा तोर पापा ना है तोर भैया है। भैया के पेट पर सुतत जवान हो गनी बियाह के पारी आइल तो बमले के पेट पर सुतत हो ओकरा खातिर मांगे त टिकवेबे न करम न पापा भैया रे पापा के साइड में बालो भैया को चली हम काम लगो बा भैया बड़ देखला जो बनो फूल गइल बा जो बनो फूल जवान हो गइल भाई समझा रे शर्म निकला बड़ भाई ई जे बा के जा बा भाई बड़ भैया ये बे तोरा के देखे गोरे बियाह हुआ तो हम ना रही का अरे तू पैदा भई रहू हैं हाथी को रहू हमारा बियाह में तो तुमुक पहन के नेता का चलत हवे टिक्की अगर ननद के ना जीती ना देखे खाती आय नंदोई तो ना आईती है अगर जो ना के टिक्की खावा ना मीरो कौन बने हम जब सा पे नहीं दो दो कनी के जोताला साथ मारब हो जोताला साथ के टिक्की खड़ा रही एकदम सुंदर एकदम खड़ा ओकरे से रबिया माई हम ओकर टिक्की देखब तो ओकर टिक्की माई ना भौजी माई के समझ ना हो रहा ये जे ले घरे जा ठीक ना हम लइका तोरा खातिर देख ले तोरे बियाह कराब तोरे पलंग खिरी अरे तो तू जइबी तो उसका तू यूज करके देखे के बाकी कितना ओकर दम बाटे काके देखम ना हो देखम ना लिया के चल जा हम जाताई बियाह कर पंडी हो जाए हनास से निहुरा चालू दिन हमरो आ गया ना पापा कहवा निहुर चालू ओ जब भी हवा हो जाबा उधर रोपनी होता कि निहुर के रोपनी करबू नेहुरे के तू निहुरा लेकर के नाम देख तू चल तोरा के घर छोड़ के आइब हम आवा अपन लइका हम देख न जाइबो तू लइका देखे जात लेकिन कुल तमाशा ही कुल मैं बतिया सब हम पूरा को मो चीज देखो आगे पीछे ऊपर नीचे देखी बात छिटे तली फिर ओकरा घर दिया तब मूत दिया अपन गार के है सीधा होते ने केने भाग गई दूसरा चलो देखे तू चल कुछ पकड़ रे कुछ हाथ पकड़ा दी अपने लइका लक्षण नहीं खे बुझा चले अपन हम लइका अपन देख के अपने से बियाह करो पंडिताई खुद करेगा टिकी की कसम आज बियाह कौन करेगा अगुवाइयो के आना बाय आना का लइका के घर पता बाटे अरे हेराज बजरिया में चल भाई कहिया हमारा घर आई है हो हमार धनिया अरे बबुआ अरे तनी जल्दी तैयार हो जो जैसन खानदान के हमन के बान या डिक्की खड़ा होली ओसने लड़की मिल गई बिया बियाह तुरंत चट मंगनी पट बिया होई हां रे माई ढेर तिल कहरुआ देख देख के छोड़ दन सब तैयार है रे माई ई बात के चिंता रह जाला जकरा अंगना में बैर के पेड़ रहेला ढेला जरूर गिरला सुना मीठा पानी सरियाव आ तिल तने हम चटकार लिपस्टिक मारे समधी इन काते आवत न कुल बारे ले धर कौन बिया रे घर में खतिया छातल छिनरिया कला का तार माई के भतार खो देमी कॉल जाना तो अरे आओ हो अरे आई राम समधी जी राम माफिया पुप्सा आप लोग को स्वागत करते हैं आप लोग प्लीज मेरे घर पे पधारिए अरे हमारा घरे लोगों ने जो स्वागत बटे हम ई बात से खुश बानी समझी जी कि एकदम टाइट वाली खानदान मिल गई एकदम हमके टाइट माल ह खाने से की 16 पुलिस ने सजा के रखल बानी खाली बस ढील करे के बा अब बैठी जा रे वालों खान हां जी लइकिया के कहां बैठे के बा दिन औंधी ना होला पूरा पानी ये पापा हमार डिक्की के साइज होत हो गई
ई के देले बाल सो बैठे ए वाला समधी जी हत हो गेल बतावल जरूर बा, हम जानत नहीं कत हो गेल बा। 32 फीट 4 इंच लंबा 5 इंच मोटा। जतने बड़ा डिक्की रही उतने बड़ा खानदान के हुक्म जा, समझ गई हम ऐसे पानी सुनो, पी लड़का के हत लंबा होके के चाहिए, पैंट से भरी चल जा। कपार से बहरी रानी, पैंट से बहरी ना, उठे कपार से बहरी दिखी चल जानी चाहिए। हाँ, ई पापा लड़का पसंद आजी तेजे खेला बेला को के तराई करूंगी। तोर भैया भैया लिख हम याद करी, भुला न जाता रे। ई भैया पंडित जी को बियाह करो। अबे लइका देखइबे ना करे तेले बिया कुछ भी। परान अरे आनंद रही, खूब आनंद रही। हई का झांट लेखा के है ये के? तू का कहत रही? ए पापा हम ना करब ओई क्लास ई के हो। हमारा के लड़का पसंद बा। हमरो के लइका बहुत सबसे बड़ बात बा डिक्की वाला खानदान में हमनी के बियाह जे करत नहीं जा। सही है पापा, अनपढ़ हो गेलो। देखो तो केने बा सुगर बारानी कहां को टिकिया पर तोर माई के तहर बापवा के कहां बाटे? अब बाबा भैया के लड़किन के टिक्की होला, लड़कन के ना होला। लड़किन के जितना है जबा न आओ तो से बुलावे। हमनी के अबे खानदान मन को तुम का कर खानदान के जितना लड़का बानस हां ओहनी के टिक्की वाला टोटल सिस्टम नीचे चल जाला और लड़किन के टिक्की वाला सिस्टम टोटल ऊपर। अब बात रवा असली समझैले अब बाटे पैसा खोल के तब चेक कर लो। अरे साफा छिनारे का का तू कहत अली रानी शादी ए के बाद बबुआ। चेक करिया ओके यूज करियो हम का अबे चेक कर लेंगे। ए बबुआ देख ओकरा कपार पे एकदम टिक्की का एकदम टकला बा, ऐसे सोच ले के ओकर डिक्की कितना बढ़िया हुई। हाँ मातारी के देख के पता चला का खूबी हुई लड़का में। बिया करो ये बिया करो। सवाल पूछ कुछ। का नाम होता? फुलमतिया बड़ा प्यारा नाम। माई के नाम होई। अरे मोई ना भौजी भोजी के नाम हो। निया के हां तोहार नाम ह पोटला हो ही का लइकिया। अब गरम ठंडा के वजह से थोड़ा अच्छा तुहार नाम फूल कुमारी। कौनी कौन हकी ता पड़ल हो? ए बबुआ एगो हम सवाल पूछ निकाल किया से पूछी केहू से करवैले बाड़ू कि ना? ना दिल खोल के बोला रानी। कुछ बताने के बताने वाला पेन कार्ड तो न दिल खोल के ना मुंह खोल के बोला ना। ना आ अच्छा खाना में का बना ले लू? सब हमार कहाँ बनाऊंगे बन कुछ बनाऊंगे बन आज तक ले चाय बनाते हैं चाय। हाँ अच्छा चाय पी के जिए के हमनी के डिक्की वाला खानदान खड़ा टाइट ना रही त काम कैसे होई? सिंगिल मछली खानी जा सिंगिल हाँ बना लू का? पापा बना के देवेलन। तनी हां डिक्की पर गाना गा देबू त जान जेबू हमरा खानदान में तू बियाह कर जो बाड़ू। लड़की सिंगर है। अरे डिकिया रोज रतिया में खड़ा होला कि डिकिया रोज आए हाय हाय कि डिकिया रोज ई रात में खड़ा होला सुरतिया तोहरे रोज हमके चाव पे नीके नचले हो पापा हो बियाह तो हो पूछ तो तो लड़की पसंद भी है ना। ए समझे जी है डिक्की के कसम तिलक कितना देब रहुआ तिलक? एगो सवाल और पूरा घर द्वार मैं यहाँ पे कोन बा हमारा लड़की तिलक करे बहन के तिलक मोने सेंदूल टिकुली से तिलक कर दो। तना ले कह दे रानी। ए डिक्की वाली खानदान के पतो बने वाली ओके ना हमार लड़का के सोना के सिकड़ी बुलेट ठीक है ए भाई, मालिक हम बात एगो- मंदिर भी ले एगो जा सवाल पूछल पापा बाकी से ला। का मांगो तो बहुत सवाल ना रानी एकर टिक्की है नहीं हमनी के बियाह ना करी। पापा तू इनको तो पैंता के नीचे बाबा झूठ बोलत रहनी हो। ए जा हमरा कलम फूट गल कतो गतिया नहीं या ना हो हम रानी। करूंगी हा
ए बबुआ तो तोहार कौन टाइट लौकता बा आजो 12 इंच छेदा मारिला बता तू कितना मारबे बोल हम ना आजो बियाह नहीं हो तब का कोई चलो रेडी एकरा मतलब कोनो पटल नहीं खीस घतियौ त सं को का करू तू कब रहर में गोल को गया रखल बा भैया संगे बाप रे रहर काटे रहर लागल बा रहर कौनो बतिया ना राम राम आ सलाम रास्ता धरे जाई समान करे कान कुन कची सामान कान कुछ ओए आदा पादो पाते जाइए रास्ता पकड़ के ना बियाह से देख बबुआ डिक्की रहला से ना हो जाई ओकर एक पैसा के बुद्धि नहीं के 1000 लड़की मिली हमार खानदान के पतो बने वाली भाई हम मर बार झड़ जी तब बियाह बड़ खानदान है चल माई रे हम 12 रुपया देब कलकत्ता मिले चल के आ